त का हाल बा भाई लोग। खेसारी विरोधी के बजा दिले बा हमरे नाम वीआईपी राजा। अरे मतलब भोजपुरी के हिट मशीन खेसारी लाल यादव के एक बहुत ही ब्लास्ट खतरनाक महा खतरनाक आराध्या फिल्म से गाना आवे वाला बा। वही वाला गाना के बारे में आज तो लोग के वाला वीडियो में बतावे वाला बानी और बतावे वाला बानी कि गाना कब तक होता, कौन चैनल से होता और कौन तरीके रिलीज कर जाता। पूरा फुल जानकारी मिली तो लोग की ई वाला वीडियो में। तो लोग ई वाला वीडियो के शुरू से लेकर लास्ट तो देख लेंगे। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं करेंगे तभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ चलेंगे। तो भाई लोग तो लोग सबसे पहले बता दी कि हम भोजपुरी के हिट मशीन खेसारी लाल यादव के एगो फाइनली गाना रिलीज हो चुकल बा खेसारी म्यूजिक वर्ल्ड के यूट्यूब चैनल से। जौन गाना का टाइटल बा तीन थान। और भाई लोग तीन थान गाना पे इतना ना अच्छा रिस्पॉन्स मिला था कि पूरा दिल गदगद हो गल पर सब के काहे कि खेसारी लाल यादव के एक दिन में वो गाना लगभग 5 मिलियन व्यू चल जा चुकल बा। अरे भाई लोग खेसारी म्यूजिक वर्ल्ड से गाना आयल बा तीन थान। और भाई लोग में तो लोग 3 एक्ट्रेस देखे के मिलल हुए लगिन। और भाई लोग जे भी गाना अभी तक ले नहीं सुनले वो जाए गाना सुन सकता काहे कि बहुत ही खतरनाक मस्त बवाल गाना बा खेसारी लाल यादव के। और बहुत ही तगड़ा गाना पे रिस्पॉन्स मिला था और बहुत ही हिट गाना बा। और भाई लोग ऐसा ही रिस्पॉन्स मिलत रही तो वाला गाना बहुत ही जल्दी 100 मिलियन व्यूज चल जाई। बाकी तो लोग एक और अपडेट दे दी खेसारी लाल यादव के जौन गाना आ रहा आराम लोग गरम कर फाइनली ई भी गाना जौन बा तो 85 मिलियन व्यू जा चुकल बा। आराम लोग 85 मिलियन व्यू जा चुकल बा वो भी 10 दिन में। तो भाई लोग 85 मिलियन 10 दिन में खेसारी लाल यादव गाना पे व्यूज गल बा। और भाई लोग ई भी गाना जब भी नहीं के सुनले जाके सुन सकता काहे कि गाना बहुत ही खतरनाक बा। आगे बात कर लिया राधा फिल्म्स के यूट्यूब चैनल से खेसारी लाल यादव कौन सा गाना आवता और केकरा साथ में आवता। तो भाई लोग तो लोग सबसे पहले बता दी कि यहाँ केकरा साथ वीडियो शूट करल गल बा। तो वीडियो जौन शूट करल गल बा वो शूट करल गल बा आकांक्षा पुरी के साथ। अरे भाई लोग वीडियो शूट करल गल बा आकांक्षा पुरी के साथ। बाकी खेसारी लाल यादव के जौन गाना बताओ आराध्या फिल्म्स के यूट्यूब चैनल पे रिलीज होके वाला बा। बंटी यादव के चैनल है और भाई लोग ई अपडेट बंटी यादव ही दिले पड़न अपने इंस्टाग्राम आईडी के से पे आईडी पर पोस्ट कैले बड़न। और 9 तारीख के बताओ तो कि यहाँ गाना रिलीज होके वाला बा आराध्या फिल्म्स के यूट्यूब चैनल पे। और तो लोग वीडियो फॉर्मेट में देखे के मिलियन खेसारी लाल यादव और आकांक्षा पुरी। बाकी गाना गइल बड़न भोजपुरी के हिट मशीन खेसारी लाल यादव और शिल्पी राज। और गाना लिखल बड़न कृष्णा बेदर्दी, म्यूजिक डायरेक्टर बड़न आर्या शर्मा। तो लोग वेट कर लें खेसारी लाल यादव के आराध्या फिल्म से बहुत ही तगड़ा बवाल खतरनाक महा खतरनाक गाना आवे वाला बा। बाकी तो लोग के वीडियो कैसा लगल अच्छा लगल तो लाइक कर लें, चैनल को सब्सक्राइब कर लें, वीडियो को शेयर कर लें।